ना जाने कौन कौन सा विटामिन बा मोबाइल में कि एक दिन ना यूज करो तो सारा दिन कमजोरी जैसन महसूस होला। पति पत्नी में जोरदार झगड़ा भइल। पत्नी घर छोड़ के मायके चल गईली और वो इतना गुस्सा में रहली कि रास्ता में ही पति के मैसेज कैली, अपना मोबाइल से हमार नंबर डिलीट कर दे। उन्हें से जवाब आयल, तू कौन? मामला और भी गंभीर हो गया। एगो चोर चोरी करके घर से जात रहे, तभी एगो बच्चा के आँख खुल गई। बच्चा, स्कूल बैग भी लेके जा कमीने, ना तो शोर मचा दे। छात्र अध्यापक से सम्मोहन के अर्थ का होला? अध्यापक, कौनो आदमी के अपना वश में करके ओकरा से मनचाहा काम करा लेहल सम्मोहन कहाला। छात्र हंसते हुए, ना सर, ओकरा के तो शादी कहाला। एगो टीचर क्लास में सुतत रहली। एगो छोटा शरारती बच्चा उनका के जगावे गई। बच्चा बोललस, टीचर रउआ क्लास में सुत रहल बनी। टीचर, ना बेटा, हम सुतत ना रहनी हा, हम तो आँख बंद करके भगवान से बात करत रहनी हा। अगला दिन बच्चा क्लास में सुत गई। टीचर वो बच्चा के जगौली। टीचर, बेटा क्लास में ना सुते के। बच्चा, मैम हम सुतत ना रहनी हा, हम तो भगवान से बात करत रहनी हा। टीचर, अच्छा भगवान का बोल हन? बच्चा, बोला हन कि रउआ से तो कोनो बात ना भइल हा। आज के ज्ञान, जरूरी नहीं कि पत्नी अपन गुस्सा लड़ झगड़ के ही निकालस। वो मोटी कच्ची रोटी और सब्जी में बिना नमक डलले अपन गुस्सा भी निकाल सकता है।